कंफ्यूज है हम कौने ओर से हाथ उठाई। अच्छा बाराती घराती के बा दोनों हाथ जने हैं एकदम बाराती घराती 4 लोग ये बिचवा में के सब बिना नेवता ना है का। अच्छा प्रोग्राम देख है भैया सीना ताने बैठ बराती खातिर करेला घराती बरतिया गइलो बरतिया गइलो बरतिया गइलो। बहुत ही अच्छा